अगर हमनी अपना खाना से चीनी के हटा देव त हमनी के शरीर के बहुत फायदा हो सकता। आई एक एक करके समझी कि चीनी कम करके हमनी के शरीर में कवन बदलाव होखेला अवुरी ई हमनी के स्वास्थ्य खातिर कैसे फायदेमंद हो सकता। सबसे पहले वजन कम करे में मदद करेला। अगर हमनी चीनी ज्यादा खाएनी जात हमनी के वजन तेजी से बढ़ जाला। खास तौर पर चीनी के ज्यादा खइला से पेट के आसपास चर्बी जमा हो जाला, जवना के पेट के चर्बी भी कहल जाला। ये चर्बी हमनी के शरीर के भीतरी अंग के घेर लेवेले अवुरी दिल के बीमारी, स्ट्रोक अवुरी डायबिटीज के खतरा बढ़ा देवेले। अगर हमनी के अपना खान पान से चीनी कम कर देनी जाता शरीर में जमा चर्बी धीरे धीरे कम होखे लागेला अवुरी वजन कम होखे लागेला। दूसरा ब्लड शुगर के नियंत्रित करेला। हमनी के शरीर में इंसुलिन नाम के हार्मोन बनेला जवन की भोजन से मिले वाला चीनी के शरीर के कोशिका में पहुँचावे के काम करेला। लेकिन जब हमनी के चीनी के ज्यादा खाएनी जाता शरीर के ज्यादा इंसुलिन बनावे के पड़ेला। धीरे धीरे शरीर के इंसुलिन संवेदनशीलता कम हो जाला, जवना के इंसुलिन प्रतिरोध कहल जाला। एकरा से डायबिटीज हो सकता। अगर हमनी के अपना खान पान में चीनी कम करी त शरीर में इंसुलिन के जरूरत कम हुई अवुरी ब्लड शुगर के स्तर संतुलित रही, जवना से डायबिटीज के खतरा भी कम हो जाई। तीसरा दांत के स्वस्थ राखेला। हमनी के मुंह में कुछ बैक्टीरिया होखेला जवन की खाना में मौजूद चीनी के एसिड में बदल देवेला। ई एसिड हमनी के दांत के ऊपरी परत के नुकसान पहुँचावेला, जवना से मसूड़ा में समस्या हो सकता। लेकिन यदि हमनी के अपना खान पान में चीनी के मात्रा कम करी त दांत बहुत दिन तक मजबूत अवुरी स्वस्थ रही। चौथा मूड आ मानसिक स्वास्थ्य में सुधार करेला। हमनी के जवन खानी जा ओकर असर सिर्फ शरीर पना बालुक हमनी के दिमाग अवुरी मनोदशा पर भी पड़ेला। शोध के मुताबिक चीनी के ज्यादा खइला से कुछ लोग में अवसाद अवुरी तनाव बढ़ सकता। अयीसने चलते होखेला काहे की चीनी के ज्यादा खइला से शरीर में ब्लड शुगर के स्तर में बहुत तेजी से उतार चढ़ाव होखेला, जवना के चलते मूड में भी बदलाव होखेला। अगर हमनी के चीनी कम खाई जात हमनी के मन अवुरी स्थिर अवुरी शांत रही, जवना से हमनी के खुश अवुरी सक्रिय भी हुई। पांचवा त्वचा के साफ आ जवान रखेला। चीनी के ज्यादा खइला से शरीर में सूजन बढ़ सकता। एकरा चलते त्वचा में ज्यादा तेल बनेला, जवना के चलते त्वचा पर पिंपल्स अवुरी मुहासा होखेला। एकरा अलावे चीनी के ज्यादा खइला से त्वचा के कोलेजन के उत्पादन कमजोर हो जाला, जवना के चलते चेहरा पर जल्दी झुर्री भी हो सकता। अगर हमनी के अपना खाना में चीनी कम करी त त्वचा साफ स्वस्थ अवुरी ज्यादा चमकदार दिखाई दिही। छठा, लिवर के स्वस्थ रखेला। हमनी के लिवर शरीर में चीनी के प्रोसेस करेला। अगर हमनी के ज्यादा चीनी खानी जाता इ चीनी फ्रुक्टोज में बदल जाला अवुरी हमनी के लिवर में चर्बी जमा हो जाला। जब लिवर में बहुत ज्यादा चर्बी जमा हो जाला त नॉन अल्कोहलिक फैटी लिवर डिजीज नाम के बीमारी हो सकता। इ लिवर खातिर बहुत नुकसानदेह होखेला। अगर हमनी के चीनी के खपत कम करीले त लिवर पर काम के दबाव कम हो जाला अवुरी उ बेहतर काम करे में सक्षम होखेला। सातवां, दिल के स्वास्थ्य खातिर फायदेमंद बा। चीनी के ज्यादा खइला से शरीर में ट्राइग्लिसराइड्स बढ़ जाला, जवना से दिल के बीमारी के खतरा बढ़ सकता। एकरा संगे संगे चीनी के ज्यादा खइला से ब्लड प्रेशर अवुरी बैड कोलेस्ट्रॉल भी बढ़ सकता, जवन की दिल के धमनियन के नुकसान पहुंचा सकता। अगर हमनी के चीनी के सेवन कम करीले त दिल स्वस्थ रहेला, ब्लड प्रेशर सामान्य रहेला अवुरी हार्ट अटैक जैसन समस्या के खतरा भी कम हो जाला। यदि आप अपना स्वास्थ्य के बढ़िया से देखभाल कईल चाहतानी त निश्चित रूप से अपना आहार में चीनी के मात्रा के कम करे के कोशिश करी। अगर वीडियो पसंद आयल त लाइक, शेयर और सब्सक्राइब करे के मत भूली।